पूजन विधि के बरस भी सामान्य काल के दूसरा एतवार, जनवरी महीना के 17 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखाल अध्याय 1 वचन संख्या 35 से 42 तक। दूसरा दिन जोहन फिर से अपन दुई जन चेला मन संगे वहां ही ठड़ाई रहे। वो यीशु के पार होए देखलाक और कहला, देखा ईश्वर के मेमना। दुयो चेला ओकर ये बात सुन के यीशु के गुड़ियालाई। यीशु उलट के उमन के अपन पाछे पाछे आविक देखलाई और कहलाई, तोहरे मन का खोजा था? उमन जवाब दिलाई, रब्बी यानी गुरु, रौरे कहाँ रही? यीशु मन के कहलाई, आवा और देख लेवा। वो मन जाई के देखलाई कि वो कहाँ रहे और से दिन वो मन उकरे संगे रही गेलाई। से खान उल्टे बेला अंदाजी 4 बज रहे। जे मन जोहन के बात सुन के यीशु के गुड़ियाए रहाए, से दुयो में से एक जन सिमोन पतरास के भाई आंद्रेयस रहे। बिहाने वो अपन भाई सिमोन से भेंट हुई के कहला, हमरे मसीह यानी ख्रीस्त के पाही। और वो के यीशु के ले गेला। यीशु के एक ढिठ देख के कहलाई, तो जोहन के बेटा सिमोन है कि तो केफस यानी पतरस कहल जाबे। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के क्रिस्तीय बुलाहट के अलग अलग पहलू ये है के दूसरा मन के देवल साक्षी से प्रभावित होए, यीशु के पीछे पीछे जाए, उके खोजे, उकर संगे रहे, उके पावे और दूसरा मन के उकर टीम लाने। छोटका रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के यीशु के हैं खोजे और पावे। हमार क्रिस्तीय जीवन के मुख्य उद्देश्य है के यीशु के हैं खोजे और पावे। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ हमरे के संत जोहन के सुसमाचार अनुसार क्रिस्तीय बुलाहट के गोटेक झलक देवेल। संत जोहन के मुताबिक हमार क्रिस्तीय बुलाहट के अलग अलग पहलू ये है के जे मन यीशु के साक्षी देवेन से मन के द्वारा यीशु के चिन्हे, वो मन के देवल साक्षी से प्रभावित होई के यीशु के अनुसरण करे। जीवन सारा यीशु जहां रहें वहां उके लगातार खोजे, उकर संगे राहेक लगिन कोशिश करे और उकर संगे रहल पाछे उके पावेक और पावल पाछे अपन अनुभव के दूसरा मन के बांटे और अपन जीवन में कुछ ना कुछ बदलाव परिवर्तन लाने। आज देवल पाठ अनुसार यीशु के पहला दुई जन चेला मन आंद्रेयस और दूसरा के नाम देवल नखे आगे जोहन बपतिस्ता के चेला रहाई और यीशु लगिन जोहन बपतिस्ता के देवल साक्षी से प्रभावित होई के पाछे उके छोड़ के यीशु के पीछे पीछे गेलाई। तब यीशु मन के उकर पीछे आवे के असल मतलब के बारे पूछलाई, माने उके अनुसरण करे से उमान का खोजे से के पूछलाई। उमन उकर संगे रहे जगह के बारे पूछताछ करलाई। तब यीशु उमन के उकर ठिन आवेक और देखे के न्योता देलाई। तब उमन गेलाई और उकर संगे रहलाई। उकर संगे रहल से उमन कुछ बदल गेलाई और जाय के दूसरा चेला मन के उकर ठिन लानलाई। बदल गेलाई ई लगिन कि हमरे सुना थी सिमोन के नाम खेफस चाहे पतरस हो गेलक, वो है के परिवर्तन के चिन्ह और दूसरा मन के लाने केर बारे में हमरे सुना थी। आंद्रेयस जाय के अपन भाई सिमोन पत्रस के येसू ठिन लानलक। आयज के सुसमाचार बतायल कि हमार मुख्य बुलाहट के यीशु के नाचोई पावत तक लगातार खोजते रहे। बुलाहट शुरू होए यीशु लगिन जे मन साक्षी देवेन से मन के जरिए। आज देवल पाठ में हमरे मन सुनली कि जोहन बपतिस्ता के वचन और इशारा से उकर दुई जन चेला मन यीशु के जानलाई। ये दुयो चेला मन के यीशु बटे इशारा करके जोहान देखाला, चाहे यीशु के टेवाई के कहला, देखा ईश्वर के मेमना। वचन संख्या 36 में लिखला है। जोहान के गोइट सुन के चेला मन उके छोड़ के यीशु के गुड़िया लाई। हमार जीवन में हो अनेक जोहान बपतिस्ता मन के चलते हमरे आइज यीशु के जानिल और कर अनुसरण करिल, जैसन कि हमार आयो मन, गुरुजन और धर्म अगुआ मन। ये मन जोहन बपतिस्ता लेखे हमार सामने यीशु के साक्षी दिलाए। हमरे के ईश्वर के बुलाहट के चेत चाहे चेतना दिलाए और यीशु के गुड़िया लगिन हमरे के उसका लाए, चाहे प्रेरणा दिलाए, हमार ऊपर प्रभाव डाल लाए। यखन हमरे हरेक जन एक एक जोहन बपतिस्ता है कि दूसरा मन के यीशु के देखाएक, यीशु के चिन्हवाएक, उकर परिचय देवेक और उकर जीवन बटे दूसरा मन के आकर्षित करेक। का रौरे मन के बोली बचन, काम और व्यवहार से रौरे मन के छुआ मन चाहे पड़ोसी मन प्रभावित होए, चाहे रौरे के जीवन में यीशु के उपस्थिति के चिन्हे पारेन की, रौरे के जीवन में यीशु के चिन्हे पारेन की, अगर पारेन बोले रौरे हैं, रौरे भी एक जोहन बपतिस्ता है कि यीशु के देखैला दूसरा मन के यीशु लगिन साक्षी देवीला। जे खान जॉन बपतिस्ता के दुई जन चेला मन ओकर गोइट सुन के उके छोड़ के यीशु के पीछे पीछे गेलाए, से कर यीशु उलट के वो मन के देखलाए और पूछलाए, तोहरे मन का खोजा था। वचन संख्या 38 में लिखा है, माने तोहरे कौन मतलब से मौके गुड़िया खोजा। यह सवाल के यीशु आइज हमरे हरेक जन के पूछे। सुख मानवा मन सुख शांति के खोजार में रहे। का हमरे दुई दिनियारी सुख के खोजार में आई कि शुभ दिन के स्थायी सुख और शांति के खोजिल। दुई दिनियारी सुख कि शुभ दिन के सुख शांति। हमर जीवन में अनेक समस्या मन आहे, जैसन कि दुख है, चिंता है, हताश, निराशा, थकवास, अकेलापन, कठिनाई, गरीब हालत, बेकारी, कर्तव्य काम और दायित्व के बोझ इत्यादि इत्यादि। इकर चलते हमरे कईनो बेर अपन मन के शांति के हेराई देविल, क्योंकि मन जीवन के लिए समस्या मन से एको घड़ी लगिन आराम चाहे मुक्ति पावे के लगिन दुनियादारी उपाय मन के, दुनियादारी रास्ता मन के खोजेन और वो रास्ता ऊपरे हिठेन भी। वो मन गलत तरीका से एको घड़ी कुछ समय लगिन सुख शांति के भूख मिटाए खोजेन, जैसन कि बेहिसाब निशा पान करेक से, रीज रंग और मौज मजलिस करेक से, बेकाम और बेमतलब से दिन सारा बुला बुली करेक से, घंटा घंटा गप सप करेक से, घंटा घंटा टीवी देखेक से, ताश खेलेक से और मोबाइल फोन में खेलेक से, जहाँ जहाँ भोजिया है तहाँ तहाँ खोज खोज के जाएक से, बेलगाम खराब संबंध रखेक से और खराब काम करेक से। जे मन के कमाई कुछ ज़्यादा है वो मन में से क्यों क्यों मन एक बड़का बंगला, बढ़िया डिजाइन केर मोबाइल फोन, नामी कंपनी केर चार चक्किया गाड़ी, मोटा बैंक बैलेंस और बाकी संपत्ति के अपनाए अपन जीवन के मुख्य मतलब बनाए। असल में ये सब चीज स्थायी ना लगे। ये चीज असली प्रेम, सच्चाई, सुख, शांति और आंतरिक खुशी, सुख, चैन लाने चाहे स्थायी सुख देवे नी पारी। आदमी मन जे चीज से अपन जीवन के समस्या मन के समाधान करे खोजें, वो चीज समस्या के समाधान करे के बदले उके बढ़ाई देवेल। नमूना लगी, जे मन निशा पी पी के दुख और चिंता के भुलाए खोजें, से मन के उल्टा औरे दुख मार देवेल। आज के सुसमाचार पाठ मुताबिक जे मन असल और स्थायी सुख, शांति के खोजें, से मान ओके यीशु में पावे पारे, कारण कि यीशु में ये सब चीज के स्रोत आहे। यीशु है ये सब चीज के स्रोत है। काहे सेकर से यीशु के हैं रोज दिन खोजे और उकर संगे रहे, यानी उकर संगे नजदीक संबंध जोड़े से असल सुख, शांति के अनुभव करे हैं। ख्रिस्त विश्वासी मन के जीवन के मुख्य मतलब होवे चाहिए। हमरे के यीशु रोज रोज पूछे, तो तोहरे मुख्य तौर से जीवन में का पावे खोजा था? पैसा, नौकरी चाकरी, ये सब दरकार है, मगर असल सुख चैन खोजाता होले मोके हैं खोजा। असल सुख शांति खोजाता होले पैसा के एकला नहीं, मगर मौके खोजा। आज केर पाठ अनुसार यीशु केर पहिला चेला मन यीशु केर ई सवाल केर जवाब नी दिलाई। तोहरे का खोजा था, वो सवाल के जवाब नी दिलाई। ओकर बदले यीशु के उल्टा गोटेक सवाल पूछलाई, हे गुरु, राउरे कहाँ रहिल? वचन संख्या 38 अनुसार यीशु हो सीधा सीधी ये सवाल के जवाब नहीं दिलाई, उल्टा वो मन के गोटेक न्योता दिलाई, मोर ठिन आवा और देख लेवा। वचन संख्या 39 अनुसार आवा और देखा। यीशु ठिन आदमी मन का लगिन जात रहाई? जरूर उकर ऊपर विश्वास करके उकर वचन सुने के लगिन और उकर से चंगाई के वरदान पावे के लगिन। आई हो हमरे के यही मतलब से बेर बेर यीशु ठिन कूदे का है, यीशु ठिन जाए का है और उकर संगे राहे का है। यीशु संगे राहे के माने है के उकर संगे गाढ़ और नजदीक संबंध जोड़े। यीशु ठिन आवे, कारण कि वो कहलाई आवा और देखा। यीशु ठिन आई के देखे के माने आंख से नहीं, मगर यीशु के जीवन के अनुभव करे। देखे के माने अनुभव करे कुछ। यीशु वही न्योता के आइज फिर से हमरे के देवेन और कहे, मोर संगे बिनती से राहेक लगिन समाई देवा, मोर मोर लगिन कुछ समाई देवा, मोर वचन ऊपरे ध्यान देवा और अपन जीवन के मतलब ऊपरे तनिक चिंतन कर रहा। बिना सोच विचार के जीवन ना जिया। बिनती, वचन और संस्कार के जरिए मोर संगे गाढ़ और नजदीक रिश्ता जोड़बा होले जानबा की मोई के है को, मोर चिंता दरा का है के, मोय केकर लगिन बगरा सोच फिकिर करो, मोय कहाँ रहो। यीशु के प्यार भरल न्योता ग्रहण करके रोज उकर पीछे पीछे जाए, उकर संगे राहे, उकर जीवन के अनुभव करे और उकर ठिन से स्थायी सुख शांति खोजे हर ख्रिस्त विश्वासी के जीवन भर के चेष्टा, जीवन भर के साधना है के। जोहन के लिखल आज के सुसमाचार पाठ मुताबिक सब क्रिस्तान मान के जीवन भर के बुलाहट ये है के यीशु के खोजे, यीशु के रोज रोज खोजे और उनके अलग अलग परिस्थिति में। अलग अलग जगह में, विशेष करके ना खाली गिरजाघर में, मगर गरीब दुखी मन में और हमारे जीवन के हर घटना में उके भावे बिनती प्रार्थना में, बाइबल वचन में, संस्कार मन में, गरीब दुखी और तकलीफ में पड़ा आदमी मन में और हमारे जीवन के हर एक परिस्थिति में, सुख के हो चाहे दुख के हो, हर एक परिस्थिति में यीशु के खोजेक और पावेक। ये के क्रिस्तीय जीवन के मुख्य उद्देश्य। आइज यीशु हमरे हरेक जन के पूछेन कि हमरे ओके कौन मतलब से गुड़ियाइला, हमरे ओके गुड़िया से का पावे खोजी? का हमरे ओके गुड़िया द्वारा एक बड़का बंगला, गाड़ी घोड़ा, दामी दामी सामान पत्तर, पैसा पत्तर, बड़का बड़का ओहदा यानी पदवी, स्थान, मान, इज्जत, अधिकार और पुरस्कार पावे खोजिल की? का हमरे खाली कोनो कोनो आर्थिक मदद, बांग्ला बड़ से कोनो सर्टिफिकेट चाहे चिट्ठी पत्तर, सामाजिक सुरक्षा, सामाजिक पहचान पावेक, सामाजिक उन्नति करेक और सिखल पढ़ल बने के मतलब से कलीसिया के मेंबर बन के रहे खोजिल की यीशु संगे गढ़ संबंध जोड़े मतलब धैर्य के? जब भी ये सब चीज दरकार है, मगर उक्कर से भी ज्यादा दरकार है यीशु संगे रहेगा। जब यीशु संगे हमार गाढ़ संबंध टूट जाए, तब हमरे बेस लेके परिवार चाहे अड़ोस पड़ोस में सेवा के काम करे नहीं पारी, कारण कि हमार स्वार्थ बग्र से बगरा बहिर जाई और हमरे के निस्वार्थ सेवा करे नहीं देवी, हमरे के रोक देवी, छिक देवी। यीशु के परिया में हो अलग अलग मतलब से आदमी मन के गुड़ियात रहा है। उकर चेला मन के मतलब हो शुरू शुरू में उतना शुद्ध और खंटी नहीं रहे। पहला तीन टू सुसमाचार हमरे के बताइल कि क्यों क्यों मन उकर राइज में बड़का बड़का ठाव, स्थान, अधिकार और संपत्ति पावे खोजात रहा है। जोहान लिखित चौथा सुसमाचार बतायल कि क्यों क्यों मान यीशु के दुनियादारी राजा बनाए के मतलब से गुड़ियात रहा है, सेकर से मुकुट पिंधाए खोजात रहा है, मुकुट बनाए के ले रहा है, उके पिंधाए लगिन। जोहान के सुसमाचार अध्याय 6 वचन संख्या 15 के अनुसार, 15 के अनुसार क्यों क्यों मन उकर अचरज काम से अपन फायदा के चीज पावे, जैसन कि रोज दिन के रोटी और बीमार सेमार से आराम, चंगाई पावे के मतलब से उके गुड़ियात रहा। जोहान लिखित समाचार अध्याय 6 वचन संख्या 26 के अनुसार क्योंकि मन उके मारे खोजात रहा है। जोहान के सुसमाचार अध्याय 7 वचन संख्या 1 के अनुसार और उकर बैरी मन उके गिरफ्तार करे के लगे, उके गिरफ्तार करे के मतलब से बारी में उके खोजे जाई रहा है। जोहान के सुसमाचार अध्याय 19 वचन संख्या 4 के अनुसार मगर असल और घंटी मतलब से उकर खोजार करैया आदमी मान हो रहा है, जैसन कि तीसरा अध्याय में निकोदिमस, चौथा अध्याय में समारियन स्त्री, नौवा अध्याय में जन्म से अंधरा आदमी, 20वां अध्याय में मरिया मगदलेना। अगर हमरे शांति, सुख, चंग सच्चाई और प्रेम के खोजार में आई होले, हमरे प्रभु के खोजार में आई। यीशु के खोजे द्वारा हमरे ईश्वर के हैं भेंट करिल। आज हमरे अपने के पूछा, हमरे यीशु संगे आही कि ओकर विरुद्ध में, ओकर संबंध से बिल्कुल दूर रही के और ओकर शिक्षा अनुसार नी चल के दुनिया के चाल मन के गुड़िया बोले, हमरे यीशु संगे आही कैसन काहे पारा? सुसमाचार पाठ काहेल कि यीशु संगे राहेक से सीमोन के नाम बदल गेला और वो खेफस चाहे पत्रस बनलक। एकर मतलब है कि जे मन यीशु संगे रहे, से मन के जीवन में कुछ ना कुछ बदलाव, परिवर्तन आवेल। का हमरे मन ईसन हालत में यीशु टिन सब दिन के सुख शांति आहे कह के विश्वास से उके खोजिल की, उकर न्योता ग्रहण करिल की, उकर संगे विनती प्रार्थना में समय बिताए और उकर लगे समय देवे कोशिश करिल की? उकर वचन से दिलासा और सांत्वना पाविल की। जीवन के हरेक समस्या में वो हाजिर आए और हमरे के नी छोड़ेन कह के विश्वास करील की। जे मन ईसन करें, से मन यीशु कहाँ रहें, से के जाने पड़ें। यीशु हमार दिल में, हमार जीवन के हर एक परिस्थिति में, गरीब दुखी मन में, सब आदमी मन और जगह में हाजिर रहे। का हमरे यीशु के ई नियर अनुभव करिल कि उके गिरजा घर में एकला देखिल और गिरजा घर में उके छोड़ के भाग जाइल? बिनती। हे यीशु हमर गुरु, असनन दिन से हैं हमरे मन राउर आय के राउर संगे रहे और राउर जीवन के देखे के न्योता के स्वीकार करी। कृपा देव की राउर संगे रहे से हमरे राउर कृपा दान से भरपूर होई के निस्वार्थ सेवा करे परब। हमार मन दिल के शुद्ध करू, जेकर से हमरे खंटी मतलब से रावरे के अनुसरण करे परब और हमर जीवन के बग्र से बगरा सुधराए परब। आमीन।